जब मैं फिर ठंडा दिमाग से सोचथों, त मोर बेटा कहीं गे नहीं हे, सब आप मन के अंदर में, आप मन के दिल में हे। जब मैं प्रोग्राम करथों, अब ये गाना ल गाथों, त कोई कोई लइका मन कथे, "माँ," शुरुआतेच ले आ जाथे, "ले ना माँ, इसको गा दो ना ये गाना।" कोई लइका मन कथे, "ले ना माँ, गा दे ना ये गाना ला।" तो नहीं, हमरो प्रोग्राम के कुछ रूपरेखा हे। आखिरी में एला गाथन, अब ये गाना से समापन करथन रंग छत्तीसा ग्रुप ला। आप मन तो यूट्यूब में देखत हो, मोला तो नाम ले बर घलो नहीं आय बेटा, मोला मोबाइल चलाए बर घलो नहीं आय। मैं सही बतात, मैं बहुत अड़ी हूँ। तो ये गाना हा मोर बेटा ल गात गात मैं विदा करेंव। अउ मोर 31 साल के लड़का रहिस हे, सूरज विराट तिवारी, पापा के नाम दीपक तिवारी रहिस हे, वो भी राष्ट्रपति सम्मानित रहिस हे। मैं ज़्यादा आप मन के समय नहीं लूँ, काबर कि महूँ ल जाना हे, अउ आप मन ल भी 5-10 मिनट के शब्द में मत बोलत हों, सुनहू आप मन। मोर पूरा परिवार जो है कलाकारी, रंगमंच में सब बच्चा मोर काम करे, मोर चारों बच्चा सब मंच में आथे, सब काम करथे। अब मोर बेटा हर मांदर, पेटी, तबला, ढोलक सब बजाए, लेकिन अचानक ओला मंच में बजात बजात अटैक आगे अउ मोर बच्चा मोला छोड़ के चले गे। लेकिन नहीं, मैं मन ला अपन मार के भी चलथों कि नहीं, आप मन के सबके आशीर्वाद हे ओकर बर, अउ सब मन ओकर बर दुआ मंगहू कि ओकर बेटा जहाँ भी हे खुश रहे। पांच पंच के आशीर्वाद बहुत बड़े होथे बेटा हो, बेटी हो, पांच पंच के कम नहीं होय आशीर्वाद। बस ओखर बर मैं अतके समझ के अपन दिल ल मना लेथों कि नहीं बेटा, जे दुनिया में आए रहिस हे, ओला तो जाना ही पड़थे। अब ओतका बेरा कर मैं माँ हूँ कहिके ओला घर ले विदा करतेंव बेटी हो, तो मैं विदा नहीं कर पातेंव। मैं तो वही समझ के अपन घर ले विदा करेंव कि नहीं बेटा, जो दुनिया में आए, ओला जाना ही पड़थे। एक बहाना हे इंसान के कि नहीं, ए अइसे करतिस गा, त अइसे हो जतिस, एला अइसे करे रहतेन त बाँच जतिस। नहीं, विधि के विधान ला कोनो नहीं टाल सके। जो लिखा गे, ब्रह्मा लिख दिस, ओला कोनो नहीं टाल सके। चोला माटी के राम, ये गाना मैं आप मन ला सुनात हों, अउ आप मन के मंच से मैं विदा लेत हों। अउ मोर बच्चा बर जरूर आशीर्वाद मंगहू कि वो जहाँ भी रहे, खुश रहे अउ अच्छा घर में जन्म ले, ताकि अपन रुके हुए काम ला, बहुत जोशीला रहिस मोर लड़का, मैं ये करहूँ, ये करहूँ माँ करके। बस ऐसी बातचीत करत रहिस, अचानक अटैक आ गे अउ चले गे।